उमामहेश्वर स्तोत्रम् पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येषदयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येषदयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येषदयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं
नमस्तुभ्यं महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येषदयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येषदयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येषदयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येषदयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं
नमस्तुभ्यं महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येष दयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येष दयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येष दयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येष दयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं
नमस्तुभ्यं महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येषदयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येषदयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी पितामहशिरच्छेद प्रवीणकरपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भशुम्भप्रमुख दैत्यशिक्षणदक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंशक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः शातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथपुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हालास्येषदयामूर्ते हालाहललसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी